तिलमिला तिलमिल तिल फूलत हे जगनी रे, फूलही जग जोर। आया मैं आयो, हाय राम, माया मैं आयो भाई, अब तोर बुलाए नहीं आयो, माया मैं आयो दो। सुनो, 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 गाँव वालों, कल रक्षाबंधन है और मेरे भाइयों, कोठी भर पैसा जोड़ के रखना, वरना तुम्हारी बहन राखी नहीं बांध पाएगी। 9 तारीख के बारे में बता रहे, 9 तारीख के। और हाँ, जरूरी बात, 9 तारीख को 15 अगस्त है और 15 अगस्त को आदिवासी दिवस है। साजे बजाए तेरे नहीं उठाए, फेंको भजरा के फुट जाए भचाक ने। ये लड़का से परेशान हो, अभी 10 बज गए हैं, अभी सोए के नहीं उठिया, सोए के उठिया, कहाँ नहीं कहाँ भाग जाही अभी, बतावत हूँ मैं। अबे तो उल्टा पुल्टा बोलत हे। 9 तारीख ला 9 अगस्त हवे, 15 तारीख ला 15 अगस्त हवे। ले, 1 रुपया में ढकेल के ले। बाप आज कतका साल हे भोसड़ी के। भोसड़ी के बाप, अच्छा सुसु मंता करना देवे, जिंदगी झंड करके रख दैसे मोर। जेन दिन मोर दिमाग खराब होइस, तही दिन पूछ पूछ के रख दूँ ना, तो समझ में आ जाही। भाग भोसड़ी के, जोर से भागता मैं। भाग भोसड़ी के, घरे में तो है, कहाँ जाए? बतावत हूँ फिर मैं। तरना को ना नारी नानी, तरना को ना। तरना को ना नारी नानी, तरना को ना। कहाँ हवस ना रे? तनका तो तोर से बहुत जरूरी बात करने है। जल्दी आता। हाँ, आ गया। बैठ, बैठ। यार, आज रात के मैं सपना हूँ, जाने? कौन सपना हस रे? बात ऐसे है कि अपन ने टूरिन से राखी न बंधवातन। बात तो सही है। भाई के कहला कि मोर कहाँ तो बहनी नहीं है, तोर कहाँ है? मोर कहाँ है? मोर बहनी भी नहीं है रे। हाँ। बिना फालतू बहुत पैसा खर्चा होथे यार, गिफ्ट विफ्ट लेथे। सही कहा था। सही है ना? हाँ। तो एक एक आज ने अपन राखी ने बंधवान, और ये सब ला ने मोला पूरा गांव ला बताने है। हाँ, ठीक है ना। गांव ला ने बताने आए, जो गांव में लड़का है ना, उन ला बताने। हाँ, लड़कन हो, गांव में लड़का है ना। हाँ, तो हाँ। प्लानिंग बता तो का करी? एक काम करी, डीजे बजाथन तो पूरे लड़का जोड़त हैं, वैसा करी क्या अपन? तो अपन कहाँ डीजे का पैसा कहाँ होगे रे? पैसा तो है नहीं है। एक काम करथन, पता है, तोर बाप कहाँ तो नगाड़ा हवे। हाँ, नगाड़ा है, घर में है ना यार। तो जाना त लाबे। हाँ, हाँ। एक काम करबे, बट टिकरा है ने, गांव के टिकरा साइड, जहाँ बीच से अच्छा से आवाज पूरा गांव में अच्छा, जाता है। ऊपर वहाँ। हाँ। तो हुआं बीच में बैठ के रहूं, तो नगाड़ा रख के पहुँच। अब भी रे? हाँ। हाँ, ठीक है। ठीक है ना? मैं रख के आओ, हाँ, जल्दी जाता। मैं भागा तो, ठीक है। की तरह जाबे और बिल्ली की तरह आबे। हाँ, ठीक है, जल्दी हाँ, ठीक है। ऐ नवा लटक नौ दीना, नवा लटक नौ दीना रे। नवा लटक नौ दीना, नवा लटक नौ। अरे जल्दी जो आओ रे, दौड़त। हाँ, हाँ। ज्यादा वजन हो गए है यार, बड़ा मुश्किल से लाने हो। अकेले छोड़ गए रहो, आज ना आए हैं साथ में, आई। आवत है, कर फोन लगा रहो। तोला नहीं दिखे का रे, यहाँ घामन में सुखा रिहा होता। वैसे तो कुट्टा ने घर से कपड़ा तक पहन के नहीं आया। हेते कने ला आप काहन करने हैं, उन बाजन रहिते ला अपन बजाबो और पूरे गांव के लड़कन ला जोड़ के और एक न्यू पार्टी शुरू करबो। चले, ला हुन बाजन ला। आबे आबे टूरी ओ, तोला पाधा खेलाहूँ, झूल झुलैया पीपर के तरी ना। आबे, आबे। ले। लड़का आने से पहले मैं तनक प्रैक्टिस तो करके देख लूँ, है ना? हाँ, हाँ, देख, देख। ऐसे पकड़थे हैं? हाँ। ए यार, लड़का आने से पहले ना, एकाध ठो गाना उपका, चल, तैं उपका। उपका डार बे। मैं तैं गाओ यार। हाँ, चल, ठीक। हाँ। गाना ऐसे बजा, गाना नहीं रे, बाजा है ना? हाँ, बाजा। बाजा ऐसे बजा, बाजा ऐसे बजा, जैसे बजावे तोरे दादी। बजा रे। बजा, डंडा तैं रखे हस, मैं रखे हूँ। मैं हूँ बजा। तैं बजा। तैं गाना। चल ले। ए बाजा ऐसे बाजा, ढोलकी बाजा ऐसे बाजा, जैसे बजावे तुम्हारे दादी। ए बाजा बजा रे, बाजा ऐसे बाजा, बाजा ऐसे बाजा, जैसे बाजा। असना डंडा ला ला बे रे, सादा डंडा लेके नहीं आस। जा। हाँ, रख के आवत रे दूसरा डंडा। असना में तो एक तरह चींटी तक न जुड़ी आई है बीचा। कब के आस टाइम पास करत। जल्दी, जल्दी डंडा। ले, ले, ले। साधुकार लड़कन ला बोला। अरे देवी देवता। ए बाजा ऐसे बाजा। सुमरन दे बे मोला तनक सी। हाँ, सुमर ले, अब चल बाजा। बाजा ऐसे बाजा, बाजा ऐसे बाजा, जैसे बजावे तुम्हारे दादी। साजू तो बजा रे। साजू तो बजात हूँ यार, रे कैसे बजा, बस जोर से लहरा के बजा, अच्छा। हाँ, चल ले। बाजा ऐसे बाजा, बाजा ऐसे बाजा, जैसे बजावे तुम्हारे दादी। ओ! हाँ, लगी लड़का, लड़का। हाँ? लड़का आथे, लड़का। कते? अरे हुन यार, हुन। हाँ रे, बजा ले। हाँ, बजा, बजा। अरे बाजा ऐसे बाजा, बाजा ऐसे बाजा, जैसे बजावे हमारे दादी। काला बंद कर दे यार, बजावा नहीं। थक गए हों रे, सुतान दे, सुतान दे। मैं भी लट गया हूँ तना। नहीं रे, हम थके वके नहीं हन, तुमला बुलान का जाए, बाजा ला बजाए रहन, बता दे यार। हाँ, सही है। कोई नचवैया हाँ, नचवैया ना रहा है, वैसे। हाँ, तुम नचवैया रह रहा। अबे, काहिन कहता साजो बताए कर। नचवैया वचवैया काज नहीं बजायन, हम एक ही काज बुलाए रहन, कहला कि हम नहीं चाहत रहन कि गांव के सफ्फा लड़कन ला इकट्ठे जोड़ लइया गाना बजाए कैसे कह के, एक ही काज नगाड़ा ला बजात हन। हाँ, चल तो यार, बता डार, काहिन काज बुलाए हस, बता डार, चल तो। 9 तारीख ला काहिन के त्योहार हवे रे? 15 अगस्त हवे के लगथे मोला। अरे नहीं रे, रक्षाबंधन है। आदिवासी दिवस कब है फिर? अच्छा, आदिवासी दिवस नहीं, रक्षाबंधन है। 9 तारीख ला रक्षाबंधन है। आदिवासी दिवस कब है? 15 अगस्त ला। का घंटा के 15 अगस्त ला है? रक्षाबंधन है बोले हों ना। इनला इतना पता नहीं है कि रक्षाबंधन कब है, आदिवासी दिवस कब है। कब है हवे? सही है। सही है ने? हाँ। मोर बात ध्यान से सुनो बेटा, पता है? जेन दिन रक्षाबंधन है ना, उही दिन आदिवासी दिवस भी है। हाँ, सही कहा। सही है ना? हाँ, सही कहा। हाँ। ता आज कितना तारीख है, बस इतना बता। 5। 5 तारीख ला। इस तोरा में पढ़ाए रहे ना रे? हाँ? 5 तारीख ला रक्षाबंधन है। नहीं, आज 5 तारीख है। बेटा, आज 8 तारीख है। समझ में आई बात? तो फिर 26 जनवरी कब है? आज 8 तारीख है, 26 जनवरी कब है? लगथे रे कि अपन गांव के टूरा न एक नंबर के न बेवड़ा टाइप के हो गए न, पता है। हिन ला तारीख पता नहीं है, दिन पता नहीं है, 26 जनवरी पता नहीं है। त इहिन गधन ला पता काहीं नहीं है, तुमला पता काहीं नहीं, बस इतना बता देव। इन्हीं काहीं पता नहीं रे, लौंडिया बाजी कराई में है हिन। तो चुप तो टूरा। ए यार, ज्यादा नाटकबाजी ना करना, पता है, डायरेक्टली बोले देते हैं, ठीक है? डायरेक्ट जोन काम से अपना, हाँ, वही काम से बता दे। सुना बेटा, आज 8 तारीख है, कल 9 तारीख रही, ठीक है? और 9 तारीख के दिन रक्षाबंधन भी है और आदिवासी दिवस भी हवे। तो सबसे पहले रक्षाबंधन बंधवाओ, उसके बाद आदिवासी दिवस में जाओ, ठीक है? टूरी तो अपन गांव के न हो जैसे लगथे रे। नहीं, नहीं, हवे रहिन। नहीं, नहीं आए। हाँ, अभी आए हवे, लगत है। एकाध झन पटाई। मोहिनी है, पत्थर पटाना है, पुनो नहीं। पटाबे? हाँ, पटाना है। मैं पटाऊँ बे। मैं पटाऊँ बे। ए, तुम ही ढोलकी वोलकी लो, तुम्हारे काज व्यवस्था लगाए रहन ने। हाँ, तुम छोड़ो यार, हम आथन तना, है ना? चल यार। मोबाइल उबाइल नहीं देखन रही, पैसा कमाने के तरीका बताओ। राखी तिहार आए, इसे कपड़ा खरीदना है। दीदी, तुमला पैसा कमाने है ना? हाँ, बता तो। हमारे गांव में बहुत झन टूरा है, तुम उनला राखी बांध दिया। मोला छोड़ के सबको बांध दे राखी। ये टूरा ला तो सबसे पहले बांध, एक कहाँ ज्यादा पैसा है। छोटा सा अच्छा से पकड़ के राख बना। 1-2 लाख रुपया तो ऐसे च मिल जाही। शर्म नहीं होती सरकार? हम राखी बांधते तो मुंह ले साथ रखे, तोला राखी बांध दो। तोला शर्म नहीं आवे ऐसने कहा? तोर भाई थोरे हो, तोर पति हो। सात फेरा फिराए के लाने हो तोला मोर घर मा। आ तोला राखी बांधे ल होवे, देव। पैसा चाहिए मोला ता। चल तोर इथी में राखी बंधवा दिया। 4 महीना कटन देवो रानी, मड़वा गाड़ा लेबो। बोला जय माता भाई राखी, तुम्हार पाए ला पाथो। कहाँ नहीं बांधबो तोला राखी। अब पैसा निकाल। यार, आज बहुत दिन बाद कंचे खेलबो। चल तो कंचे रखे ने? हाँ, रखे ने? हाँ, चल, लड़का ला बुलाई के कंचे खेलबो, मस्त मजा। यार, आज बहुत दिन बाद। ए, हम टूरा था, राख ले लो कोई ले जल्दी से। हैप्पी रक्षाबंधन भैया। हैं? तुम हमार बहनी कब बन गया? तुम आओ कौन? हम तुमला नहीं जाना ना, हम तुमला राखी कैसे बंधवाए ले यहाँ? कैसे नहीं बंधवा हो राखी? पकड़ो तो इनला। पैसा निकाला। निकाला, जल्दी से निकाला, पैसा निकाला, राखी बांधिया। कहाँ के पैसा भाई? हमार कहाँ कंचा लाय ला पैसा नहीं है, तुमला कहाँ से देबो? काहे न कहा? ये ले। तीर म लपट के देखे पलट के मुस्की मारे रे, तीर म लपट के देखे पलट के मुस्की मारे रे। अच्छा सुन तो। हाँ। आज अपन हियाँ रह रे, अगर गांव कने गए ने त का झन टूरी पकड़ के पक्का रक्षाबंधन बांध दिही। सही कथा सार, गांव कन जाबो त पकड़ के रक्षाबंधन बांध दिही। और मैं गांव के टूरी ला बहनी नहीं गर्लफ्रेंड बनाना चाहत हूँ यार। त तय रहिस ना, हियाँ रहबो ना? हाँ, हियाँ से रहबो। हाँ, वो साइड तय देख, ये साइड मैं देखता हूँ। आओ। देख तो, देख तो, उन टूरन तो राखिन के डरन के मारे लुक्की में। चल तो। चल तो, चल, चल, चल। थुल्ली। ये काहे न करत हो दाऊ तुम? अच्छा, तुम कल आत रहते ने आने, हमार गांव मेहमान आए हो तुमने। मैं कल कहाँ गए रहूँ रे? अरे, कलवा ने पूरा गांव ने पूरे सप्पा गांव के लड़कन ला जोड़ रहा है, पहना रहा है। अच्छा। हाँ। हाँ दाऊ, तुम्हारे गांव में मेहमान आए हैं हम। तुम हियाँ काहे न लुके हो? अरे, हमारे गांव की टूरी राखी झे बांधे का है क्या है? और तुम तो दूसर गांव के हो, तुम कहाँ बांधो? हाँ, सही बात हे, सही बात हे। हम तुमला ने एक सरप्राइज देना चाहथन। काहेन, काहेन? पहले तुम आंख बंद करो और हाथ आगे करो। हाँ, ले। हैप्पी रक्षाबंधन भैया। गिफ्ट निकालो, पैसा निकालो, गिफ्ट निकालो, निकालो, निकालो। मैं छत्तीसगढ़ के नंबर वन दीवाना हूँ। कैसे करथस रे? कैसे करथस? कैसे उठाओ, सोचो। ले गइस रे। नीर बनात रहूं जी ने बनी साले ला। रुक, रुक, रुक। टूरा ला तो राखी नहीं बांधे आने यार। चल तो। कटाया बन बेंदरा के बांस रे, कैसे कैसे माया फंस गई है टूरी के साथ रे। पैसा ले आबे माया, पापिन के धुआं मार रे। हैप्पी रक्षाबंधन भैया, अब दे हमार पैसा। मोर दुलरवा रे, मोर भाई तोला मैं दुलारा ना। तुम यार, तुम धोखेबाज हो ऐसे ना। मोला बिना पूछे तुम राखी कैसे बांध सकता है? और तुम मोर बहनी कबे से बन गया, हाँ? मोर कहाँ एक ठो बहनी नहीं है यार, तुम तेने आई है बीच में बहनी बन गया, मोर रक्षाबंधन बांध दे, मोर से पूछे का? और हाँ, ये टूरी से मोर अभी पहली नजर में ही मोला प्यार हो गइस हे, और तुम मोला राखी बांध दे, बहनी बना दे। बहुत खराब हो तुम, भगवान तुम्हें कभी माफ नहीं करे। भगा जाओ, कहाँ के पैसे दे तुमला? चारा देख के दादा बांधे, चाल देख के दाई गा, अरे भल्ला।